धन्य हो लक्ष्मी माता, मोर तीर बहुत पैसा आ गे। अइसने बने करे, कृपा करे माता। हाय मोर पैसा, मोर पैसा, हाय मोर पैसा, मोर पैसा, हाय मोर पैसा, पैसा, लक्ष्मी माता, मोर पैसा बने करे लक्ष्मी माता, मोर तीर पैसा। ये डोकरा हे नहीं। मोर पैसा बहुत बने करे माता, मैं तो पैसा वाले हो गया। रोज रोज एक एक ठन सपना देखथे, तोला खराब नहीं लगे का? पैसा पैसा करके मर जाबे। तैं मोर अउ पैसा के बीच में सबले बड़े दीवाल हस, हैं? नहीं तो लक्ष्मी माता रोज आथे, मोला पैसा दे के जाथे। कोन जनम के दुश्मन हस, जेन मोर पैसा ला सकेला नहीं था, हैं? मैं किथंव बेटा, एक पइत भर बिनन दे, कल भर पानी झन डालबे, मोर लक्ष्मी दाई के दर्शन होन दे, बस एक पइत। मोर चले त तोला डायरेक्ट बैकुंठ भेज देतेंव। पैसा बिनत रहिथे, कंजूस कहीं के। बेटा, जब मैं सकेलिहूं ना पैसा, तब आबे, तब तोला बताहूं, नहीं दंव पैसा, समझे? झन दे मोला पैसा वैसा। साले ला रोज के कंझटगिरी करत रहिथस, नींद हराम हो जाथे साले ला। बड़ा आय नींद वाले। बड़ा था बता था। अरे सालिकराम, कहाँ जात हस? आ तो गा, ताश खेल ले। तरिया डहन जात हंव। अरे ताश तो खेल ले। ताश मतलब बुद्धि नाश, थोड़ा प्रेशर हे। काम के प्रेशर? काम के नहीं, बहिर डहन जाय के प्रेशर। अरे तो फ्रेश होय तालाब म, फ्रेश होय चक्कर म स्वच्छ भारत अभियान के सत्यानाश करबे का? तालाब में नी जांव, खेत डहन जात। शौचालय म करके आबे, अउ हाथ धो के आबे। त का ओतकी जर जगह में हे का फ्रेश हो जाहूं? तोर फ्रेश होय के चक्कर म कई झन बीमार हो जाही। ले भाई, तुमन कहत हो ना, त मैं घर ले फ्रेश होके आत हों, तहन खेलबो। ले जा। ले जा, जा, जा। जल्दी आबे।